छठी मैया के आशीष, छठी मैया के। डायरी में ऐसा का बा जो बूढ़ी माता इतना गौर से देखत रही? हमके तो ऐसा कवन चीज नजर नहीं के आई। एक बार देख लेता नहीं, शायद कवन काम की बात छूट गई हो। रुक छटके रुक। किरिए खा ले बारू कि हम कब्बो न सुधरब। का करे तरह लुड़ाई जे? अम्मा हमके याद भइल कि ई कमरा में बहुत दिन से झाड़ू भाड़ू ना भइला, यही से हम सोचनी कि। खबरदार, ई बक्सा में हाथ लगबलू तो ई सरला के बक्सा बा। और हाँ, ई कमरा में तनी कम्मे आवे जाए के कोशिश कइल कर, समझ लो। माई रे माई, ई घर में तो हमरा कवनो इज्जत नहीं के। ई बूढ़ी माई के दिखाई के पड़ी कि हम के हई। देवी, दादी जबन सोच रहल बानी उससे तो ये साबित हो गई कि वो कभियो पार्वती को तोहार गीत ना गावे दी। देवी अब का हो? क्या पार्वती के गायिका बनने का सपना टूट जाए? काऊ अब कबो गीत ना गा पाई? सूर्यदेव, भक्त के यह परीक्षा बा कि संकट के समय वो विचलित हो जाला या कि विवेक के अनुसार निर्णय लेला। भक्ति के राह कबो आसान नहीं खे। उनका राह में बार बार व्यवधान उपस्थित होला। पार्वती के राह भी आसान नहीं खे भ्राताश्री। ओहो मलकाइन, हाई देखा का बा? अरे ई तो कोनो सरकारी कागज लागता। ला खुदे देख ला। अरे वाह, ई तो बैंक के कागज है। 5 लाख रुपया के फिक्स डिपॉजिट हमरे नाम से। नामो लिखल बा ओकरा में, पढ़ा। प्रिया मिश्रा। अरे वाह, ई तो बहुते नीमन काम कहीं नहीं रहुआ। 5 लाख रुपया के फिक्स डिपॉजिट प्रिया बेटी के नाम से। हमहू कई दिन से यही सोचत रहनी कि प्रिया बेटी के नाम से कुछ रुपया जमा कर दिल जाए ताकि शादी ब्याह में काम आ जाए। कबो कहलू ना हमरा से। कैसे बताऊतीन, कभी हमरा के मौका ना मिलल। अगर हम बता दिल रहतीन जौन रउआ ई सरप्राइज जौन हमरा के दिले बानी, ई सरप्राइज हम रउआ के देतीन। हो तब तो हमरा से बहुत बड़का गलती हो गई। माई और बेटी के प्यार देखे से हम वंचित रह गई नहीं। अच्छा कोई बात नहीं है। वो का भइल, जब पार्वती डाकघर में प्रिया के खाता खुलवैली है तब हमार दिमाग के बत्ती जलल। और बाद हम फैसला कैनी कि हम प्रिया के नाम पर फिक्स डिपॉजिट कराए, तो करा देनी। ई त रउआ बहुते नेक काम कैले बानी। तो काम कर शांति, ये कागज के संभार के अपना तिजोरी में रख, आगे काम आई। ठीक बा, हम रख देता नहीं। ठीक बा। पापा, हमके भी एगो फोन चाहिए। मोबाइल, ताकि तोहार आवारागर्दी आव बढ़ जाए। बिल्कुल ना मिली मोबाइल तो रखे। और सुना, अबरी परीक्षा में अगर तहार नंबर कम आयल तो समझ लिया नामों तक कटा देव हम। और बाद चलते रहिए ट्रैक्टर और करिए खेती। मम्मी देख ले लूनू, पापा हमके कितना प्यार करेला। तू चिंता मत कर बेटा,
चल हमरा साथे। प्रिया, पोस्ट ऑफिस में तोहार नाम के खाता तो खुल गई। अब गरीब बच्चन खातिर का करे के बा, एक ऊपर विचार करल जरूरी बा। हम बोला हमने मेला में खिलौना बेच के पैसा जमा कैले बानी, वैसे ही दूसर गांव के मेला में चल के खिलौना बेचल जाओ। अरुण, खिलौना तो हम बना दे, ताकि दूसर गांव में खिलौना बेचे हम ना जा पाए, काहे कि दादी जाए ना दिए। हम आवत नहीं। अब का कइल जाओ, पैसा जमा कइल भी जरूरी बा। हम बताई माला दीदी, मम्मी कितना अनार बा। मम्मी ई कौना रूम में लेके आयल बाड़ू? ई रूम तो हम कबो नहीं देखले रहनी। आपन मुंह बंद रख और हम अबे आवतानी। और तू ऐसे रुक। हाँ ठीक बा मम्मी। इला कुल 10,000 रुपया बा। 10,000 काहे खातिर मम्मी? बेटा तू नैका मोबाइल किनल चाहत रहला नु? हरिया के पैसा देके शहर से एगो अच्छा मोबाइल किनवाला। अरे हमार मम्मी तू तक कमाल कर देलू, तू हमसे इतना प्यार करता लू, पता ना रहल। अच्छा ये बात के खास ख्याल रखे कि पैसा के बारे में पापा के ना पता चले के चाहिए और उनका से मोबाइल भी छुपा के रख। मम्मी लेकिन हरिया बता दी तब? अरे बेटा हरिया केहू से कुछ न बताई, ओकरा के हम अच्छे से जानीला। फिर तो ठीक बा मम्मी। और हाँ ये कमरा के बारे में और केहू से बात मत करना है। मम्मी तू ई सब बात लेके चिंता मत कर, हम सब समझता है। आई पैसा खातिर थैंक यू हमार प्यारी मम्मी। अच्छा ठीक बा बेटा, अभी तू जा। ठीक बा मम्मी। कुल फिक्स डिपॉजिट बरबतिया की वजह से भइल बा। ई परंपरा आगे न बढ़ जाए, इहे से एकरा के रोकल बहुते जरूरी बा। मुखिया गोपाल मिश्रा के संपत्ति पर केवल और केवल हमार बेटा रमन और अरुण के हक बा। इस संपत्ति पर हम औरी केहू के हक न होके दे, ना होके दे। तू लोग अच्छा काम करे खातिर प्लान कर रहल बाड़ा। हम सोचे तानी कि हम भी कुछ योगदान कर दें। ये तो बहुत अच्छा हुई। काहे ना हमने गोलगप्पा बनाई जा। दीदी आइडिया तो साचो कमाल के बा और गोलगप्पा बिकी भी खूब। लेकिन का पार्वती, प्रिया गोलगप्पा बनाई के हमके तो ना आवेला। चिंता जिन करा, गोलगप्पा हम बना दे। का रवा के बनावे आवेला? हाँ एक बेरी ना बहुत बेरी बनोले बानी, बहुत अच्छा बनावे आवेला। हमरे हाथे के तो दही बड़ा खैले रहलू, का ठीक ना रहल? ठीक, बहुत ठीक रहे। हलवाई पीछे छूट जाये, ये तो बहुत अच्छा बात बा। फिर तो गोलगप्पा बेचे के प्लान फिक्स कर लेता नहीं। लेकिन एगो दिक्कत बा। कौना बात का दिक्कत? गोलगप्पा के सामान किने खातिर हमरे पास पैसा नहीं खे बा, एकर बंदोबस्त तो लोगन के करे के पड़ी। माला दीदी पैसा के चिंता रवा मत करी, पोस्ट ऑफिस में हमार खाता बा,
आओ उमें 500 रुपया जमा बा। गोलगप्पा के सामान किने में कितना रुपया लागी रउआ खाली ई बताई। कुल मिला के हरी मिर्चाई, धनिया, पुदीना कुल मिला के ना ज्यादा तो 300 रुपया लगी जाये। माला दीदी अगर 300 रुपया पूंजो लग गई तो कमाई कितना हुई? न ज्यादा तो 600 रुपया की कमाई होबे करी। एक दिन में 600 रुपया कमाई, फिर तो एकदम ठीक काम बा। रिया दीदी अभी से ही काम शुरू कर दिया जाओ। बिल्कुल सही माला दीदी, रउआ तैयारी करी। लेकिन माला दीदी रउआ गोलगप्पा बनाए कहाँ? मोहन भैया बनावे दिए। दीदी घर के भीतर से हारमोनियम बजावे के आवाज आ रहल बा। हाँ चल चल के देख ले जाओ। सा रे गा मा पा धा नी सा। बंद करे सब। छटकी ये सब का हो रहा बा? आई आदमी कौन बा? माई रे माई, अम्मा जी ये म्यूजिक टीचर राम पदारा जी बाड़े। सप्ताह में 2 दिन सोमवार और शुक्रवार को स्वीटिया के म्यूजिक सिखावे आई हैं। हम मना कैले रही ना कि ये घर में कोनो म्यूजिक फ्यूजिक के टीचर ना आई। अम्मा जी राउर बात हमरा खातिर ब्रह्मा के लकीर बा, लेकिन राउर पोती स्वीटिया की जिद रहे वो सिंगर बने के चाह रहल बाड़ी। एकर पापा तो शहर में बानी नु, अब एकर पसंद नापसंद के ख्याल हम ही नु रखब। पार्वती तू आना बेटी, तू दोनों मिल के संगीत की शिक्षा लियल कर। राम परार जी संगीत के बड़का गुरु हवे। ना पार्वती ना, तो पीछे हटा। पार्वती कबो म्यूजिक ना सीखी है। तू एजे का कर रहल बारा? भगवती नहीं जैसे। अरे समझ उमझ में आइल कि ना आइल? ए घर में केहू तोरा से म्यूजिक ना सीखी। चल जाई जैसे। अम्मा जी ऐसे मत करी, राउर पोती के फ्यूचर के बात बा। ये सिंगर बने के सपना देख रहल बाड़ी। अगर ये संगीत ना सीखी तो वर्ल्ड फेमस सिंगर कैसे बनी? हाँ अम्मा जी रउआ बात समझी ना। छोटकी ज्यादा गुस्सा हमके मत बढ़ा। हम एक बार कह देली ना तो ना होला। अरे मास्टर बा तू का कर रहल बारे जो बैठ के? भाग ने तो मार बे करब। अम्मा ये का कर रहल बाड़ू? हमारे साथ अंदर आवा, तने हमारी बात सुनी ना। जब लेकर भगाई ना तब ले हम कहीं ना जाए। अम्मा जिद मत करा, तू भी बच्चा लेकर जिद कर लग लो। हमारा बात सुनी, चला अंदर आओ। मम्मी मोबाइल खरीदे खातिर हम हरीशो के पैसा दे देले बानी। कहले बा सोमवार के बाजार जाई तो उन्हें से मोबाइल लेके आ जाई। ठीक है बानू। मम्मी ऐसा तो ना हुई नू कि वो मोबाइल लेके भी ना आइयन। आप पैसा के बाद से भी मुकर जास। अच्छा तो रमन भैया खातिर मोबाइल आ रहल बा। अरे अरुण बेटा
आओ है ना बेटा। तो हर रमन भैया ना मोबाइल खातिर जीत करत रहे, इहे से हम एगो सस्ता वाला मोबाइल मंगवा देले बानी। लेकिन तू ये बात अपन पापा के मत बताइए, हाँ बेटा? अच्छा, तो पापा से छिपा के मोबाइल आ रहल बा। बेटा में छिपावे की कौन बात है? अभी मोबाइल ना आई है, लेकिन जब मोबाइल आई तो हम खुदे बता दे। अभी बता देवे में का दिक्कत बा? अभी बता देवे पर तू रमन के मरबे नु करी है। हमहू के 4 बात सुना दी हैं। तू का चाहता कि हमरा के डांट पड़े? ठीक बा, ना बताई। लेकिन अगर वो कुछ पूछिए, हम झूठ ना बोलो। अरुण, शांत हरिश्चंद्र बनने की कोशिश मत करा। तोहरा ये आदत की वजह से हम पापा से एक बार मार खा चुकल बनी। भैया, गलत काम करबा तो मार भी खइबे करबा। अच्छा, तो तू हमके सिखेबे सही और गलत? सीखल तक केकरो से भी जा सकेला भैया। तू ऐसा काम करा कि हम सीखी, लेकिन गलत काम पर छोट भाई बहन के बोलल भी जरूरी बा। मम्मी देख रहल बाड़ू नु, एकरा जे भी बोली निकल रहल बा सब पर्वतिया के असर है। तू भाई बाड़ा ना तो अब्बे तार होश ठिकाना पर लिया देती। काहे लड़ा तड़ जा? हमरो बतावल जाओ, हैं? बोला अरुण। पापा, हमके रउआ कुछ बतावे के बा। हाँ तो बतावा, लेकिन खड़े खड़े बदीबा, बैठ के बतावा। बोला। पापा, हमनी गरीब बच्चन के मदद करे के खातिर खिलौना बेच के जो उन पैसा जमा कैले बानी वो कम पड़ता। हाँ तो बतावा, और रुपया पैसा देवे के जरूरत बता, बोला देवो तनी। ना पापा, हमनी सब मिलके प्लान बनवले बानी कि दशहरा में गोलगप्पा बना के बेचल जाओ। हमनी गोलगप्पा बेचे के तैयारी कर रहल बानी जा। अच्छा, तो अब गोलगप्पा बेचे के तैयारी बा, हैं? तो गोलगप्पा बनाई के पार्वतिया? ना पापा, पार्वती के गोलगप्पा बनावे ना आवे। तो फिर माला दीदी बनाई है, वो बहुत अच्छा बनावेली। अच्छा पापा, कल हमनी के खोमचा पर रहुआ गोलगप्पा खाए खातिर आइब नु। मम्मी और रमन भैया, तू लोग भी आब। हाँ बेटा, हम जरूर आइब। कहे कि नु हमरा के गोलगप्पा बहुते पसंद बा। देखा देखा अबे हमरे मुंह में पानी आवे लागल। मन भैया, तू आइब नु कि कौनो औरी प्लान बा? ठीक बा, आ जाए। लेकिन एक बात बा, जब से तू लोग पर्वतिया के संगत में आयल बड़ा जा, तो लोग के सोचे के नजरिया बदल गई बा। गरीब बेसहारा लोग के मदद करे के विचार, वो भी अपना बुद्धि और मेहनत से, बहुते बढ़िया। रमन, तो हूँ कुछ पार्वती से सीखे की कोशिश कर बाबू, हैं? भरे से कुछ पढ़ाई लिखाई भइल बा कि ना? इनका से तो कुछ उम्मीद हमरा है नहीं के। लेकिन अरुण, तोरा से बेटा बड़ा उम्मीद बा हमरा। मैं पढ़ लिख के डॉक्टर ना तो ऑफिसर तो बनिए जी बस। अब तो इन देर पढ़ाई कर ला। प्रियवा के साथे साथे ये अरुणुआ पार्वतिया के उंगली पर नाचो शुरू कर देले बा। ई पार्वतिया के कोनो न कोनो उपाय कईल बहुत जरूरी बा, ना तो ई कुल माथा पर नाचो शुरू कर दी हैं। ए घर में सब सिंगरे बनी। अम्मा, तू समझत नहीं खूब। हम सब समझतानी, तू नहीं खे समझत। बाकी छोटकी अपन नुकसान अपने कर रहल वाड़ी, लेकिन जबले हमार जान रही ई घर के नुकसान ना होके दे। ई हमार घर है, हम अपन खून पसीना से सिंचले बानी, और एक घर में केहू के हम म्यूजिक ना सीखे दे। तू म्यूजिक टीचर से बोल दा, आज के बाद ई घर में वो देखे भी ना। अम्मा, समझे की कोशिश करा।
अगर छोटकी स्वीटी के संगीत सिखावे चाहता रही तब ना, ई ना होई, कबो ना होई। अरे तू भूल गईला वो बरसन पहले रात के बाद, जे वो रात में संगीत के तान छीरल रहे तो का भाई? कालीकांत, तू का चाहता रहा? पार्वती के साथ भी हुए हुए आज भी मौका के तलाश में है। अम्मा हम राउत डर और चिंता समझ रहल बानी, लेकिन पार्वती के खातिर स्वीटी के रोक दिया जाए ये बता ठीक नहीं है। ते में का गलत बा? समझावा हमके। तो के का लगता कि छोटकी नाराज हो जाई? अरे हमसे लड़ाई करी, झगड़ा करी तो करे दा, होखे दा नाराज। बाकी हम ओकरा खुशी के कारण पार्वती के जान जोखिम में ना डालब। छोटकी के उहे करे के परी जे हम कहब। अम्मा ठीक बा, पार्वती की जिंदगी खतरे में पड़ सकील है, लेकिन ओकर इच्छा भी मारल जाए ठीक नहीं है। अम्मा लेकिन तू चाहता रू कि पार्वती संगीत ना सीखे तो ठीक है, हम उसको समझाई दे। लेकिन अम्मा तुलिन अगर चाहता रही कि वो स्वीटी संगीत सीखे तो अगर रोक दिया जाए ठीक नहीं है। हमारी बात समझ के नहीं कोशिश करा। अम्मा हम जानी ले संकट हमारे चारों ओर घूम रहल बा, हम उसे बचने के खातिर प्रयास कर रहल बानी। अम्मा उस संकट से बचे के चक्कर में कोनो और संकट में नहीं के फसल जा। घर में कला पालते माँ के बेटा ने हम तोहर सामने हाथ जोड़ता नहीं।